अपणे आंख्यां देखूंगी जब ए यकीन होगा अक हाँ, सही में कमी किस में है। ब्याह का सत्तर सौदा बाहर पड़्या सै, किते तीळ तागे पड़े, किते टूम छल्ली पड़ी सै, के बेरा के ढाल की कोई लुगाई आ ज्या। तो माँ, आप नू भी तो देखो, ब्याह के घर में 70 काम हो जा हैं। इब थम घर छोड़ के बाहर चले जाओ तो सारे काम एकले जीजी नै करने पड़े हैं। या भी मेरे बराबर बैठी रहे तो फिर घर का काम कौन करेगा? लुगाई नै होश होणा चाहिए अर घर क्यूकर संभालणा हो सै, इसनै चेत ए कोन्या ना। मैं नू ना कहंदी अक या सारी बार तेरे धोरै बैठी रहे। तो माँ, तू भी तो आराम तै बात कर ले। डट जा, डट जा। कितनी चुप रह ली तू, हैं? हैं? मैं तो इस अर मन्नै ए कमावणी, एक तो थोबड़ा उलाळ के बारणा का स्यामी तू बुहारी काढण लाग रही सै, अर गेट खुला पड़्या सै, बेलखणी, कोई बड़ा छोटा आ जाए, थोड़ी बहुत शर्म लिहाज सै कि ना तेरे? माँ, मैं तो झाड़ू काढूं थी बस। वा तो मन्नै दिखै सै, तू झाड़ू काढै थी, पर नू तो देख ले, यो आड़ै पाणी क्यूकर खिंड्या बेबे, या और बता। माँ, हमने बर्तन धोए थे। कोठा में धो ले बर्तन, हैं? उड़ै बारणा भी फूक सकै सै। अक उड़ै धोणे जरूरी सै, आंगण का बीच में झूठ खिंडाणी। कान खोल के सुण ले, टेम तै करया कर हर एक काम, अच्छा? ना कोई तेरा भींच द्यूंगी टुआ। ठीक है माँ। ठीक है माँ, ठीक है, सूधी तो इतनी बणै सै, जणू तो इसतै सूधा कोई सै कोन्या। के हो गया माँ, क्यूकर राड़ कर राखी है घर में? भाई, मेरा हो रहा सै दिमाग में कीड़ा, आगी समझ में? अर वो सै ना उछलण लाग ज्या सै, पागल तो सूं ए कोन्या, पर इसनै तो मैं जमा पागल समझ राखी सै। आगै नंबर ले कोन्या खात नै। क्यों ना सुधरती तू, अपनी हरकतां तै बाज आ जा, जुकर माँ कहवै न्यू कर लिया कर नै। अच्छा, नू बुहारी काढण का टेम सै इब, हैं? इसनै नू नी बेरा, किस टेम सुत्या उठ्या करै, किस टेम झाड़ू काढ्या करै, किस टेम लत्ते धोया करै, किस टेम रोटी पोया करै। फिर माँ तेरी माँ नै कोई लखण दिया था के ना? तू भी सारी हाण छो म्ह ए रहै, कोई राजी बोल के भी समझा दिया कर इसनै। अच्छा, मैं इसकी नौकर लाग रही सूं, अक इसकी ट्यूशन और क्लास लगाऊंगी मैं? घर तै सीख के आया करै, अर इसी या बाळक कोन्या, पूरी बूढ़ी ढांड हो रही। तेरे तै समझाणा रूट रेल में बिठाणा बराबर सै। अच्छा, चल, रांडिया। ऐसे एक और मन्नै शिक्षा देण खातर, टेम तै उठ्या कर सवेरे। ठीक है। 4 बजे उठेगी, समझ गई? और उठ के झाड़ू पोछा करके नै अर चूल्हा चाल्हा साफ करके नै अर जिब चाह बणा के मन्नै देगी। और बिना नहाई रसोई में बड़गी तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। चाल जा इबे। बण की भूत खड़ी हो जाए, जणू पत्थर की सै। निरभाग इतनी सै, काम नै गोळ ए कोन्या। जाण सा भोकी रह जाएगी बूढ़ी। जिस दिन हाथ तळै आएगी ना, देख लिए, कई ढाळ का रीठ आवैगा भजन करदा। सत्यानाशण, आंगण में झाड़ू गेरगी। संभाल मैं एक बार डोले नाके। हाँ, कित चाल्या? बाबू, ये मौसम सा खराब हो रहा था, खेत में जाऊं था, एक बार डोले नाके संभाल आऊं। खेत में तै आया हूँ मैं, कर आया ठीक ठाक डोले डाले। हाँ, नू के ढाळ हो रहा है, के बात सै? के हो रहा है बाबू? सारी हाण मेरी माँ की कलह, वो बहू नै बसण ना देती। भाई, ये लुगाई में सुधार कोनी आवै। 40 साल तो मन्नै होगे भुगतती आणी। नू कोनी अपणा घर बसाई राखूं, बाळकां नै दाऊं से राखूं, बोल बतला की, हैं? अरे ठीक सै, बाळक नै किसे नै थोड़ा बहुत काम ना आंदा हो तो कह के करवा ले। बाबू, यो तो शुक्र मान, या शरीफ घर तै आ री है। जे किसे बिकराळ घर तै आ री होती ना, इब ताईं तो पाड़ तवाड़े हो ल्यूं ढूंढ के। भाई, मन्नै तो बेरा ए सै, मेरे ताईं बताण की जरूरत सै, लेकिन इस लुगाई कै गैल कोनी आवै। कौण समझावै इसनै मूर्ख नै? मैं तो न्यू कहूँ हूँ, तू इब भी समझा ले मेरी माँ नै, ठीक सै? काल नै छोटणी नै देखण आवैंगे, अड़ोस पड़ोस वाले भांजी मार देंगे ना, तो कित ना ब्याह जागा वो। सही कह या बात। जब या भाई बट्टी बहू नै न्यू राखेगी, तो कौन अपनी छोरी देगा उसकै? ए बहू ए बता दी, इसके घर आळे बता देंगे अक भाई म्हारी छोरी नै दुखी राखै इसकी सासू। बहू तो जिक्रा करती ए कोन्या, जब अपणे पीहर जिक्रा कर दे ना, तो इब तो बेरा ना के हो ले हो। थाणे तहसीलां कर दे घर के। एक काम कर तू, घेर में चला जा, एक बार डांगरां नै जोहड़ में लोटा ल्याइए। हाँ, खेत कानी तो इब ना जाइए, बार भी हो रही है, मौसम इसा हो रहा है। डांगरां नै तो मैं लोटा ल्याऊंगा, उस मेरी माँ नै समझाइए, जे किमे मान जा तो। इब कहिए रे। भाई, ये हाथ जोड़े, समझा दूंगा, तू टेंशन ले रहा है। टेंशन तो साच लिए सै बाबू, कोई ए ना बसण देती, इब भी सींगां फंसा रही तो मुश्किल लकड़ का आया हूँ। और ऊपर तो मेरे तै नू बोली, चला जा, रांडी ए सै, बता। हाँ, तो मुंह में हुआ बोल रहा है, उसका क्या करना है, बोल यार। हाँ बेबे, और सुणा, घर में सारे ठीक ठाक सैं? हाँ भाई, सारे ठीक ठाक सैं। हाँ, वो भी कई दिन में चक्कर मारया तन्नै। बस टाइम कड़ै लागै बाळकां में। या बात भी सही है। पोता पोती। ये भी सारा घर संभाल रही है बुआ, पोता पोती हो गए उनमें इधर है बुआ का। के करे भाई, जिम्मेवारी सी चीज हो है। अलग हो जाया करती बुआ। घर लाग रहा सै नहीं, बहू आगी, पोता पोती हो गए तो मोह उड़ै रह गया इब। भाई, फर्ज तो सारे पूरे करणे पड़े हैं। इब भी बड़ी मुश्किल तै लिकड़ के आई हूँ, क्योंकि कुलदीप खातर एक छोरी देखी है मन्नै। बेबे, बाळक तो मन्नै भी घणे देख लिए, लेकिन उन कोनी मेल जोल बण्या। ठीक करे तन्ने, अगर छोरी सुथरी है तो म्हारे कोई एतराज कोनी। भाई, छोरे गेल्या चालती है ना, गाम में नू कहेंगे, हाँ, जोड़ी मिली सै। अर गली में भी, अर आंगण में भी, अर मेरी भाभी ने भी, सारे कुणबे ने पसंद आओगी वा। जोड़ी जाड़ी देखी जाएगी, घर का काम कर ले, माँ बाबू की सेवा कर दे, भाई जोड़ी कर्म अच्छे होने चाहिए। और किसकी जोड़ी मिलाण लाग रहे हो, मन्ने बता दियो। आपने तो पहले बतावांगे, भाई गेल्या बतलाऊं थी, मैं पूछ ल्यूं। कुलदीप खातर छोरी देखी भाभी मन्ने। देख नणद, मैं भुंडी सूं, खटागी थी थारे भाई के गैल, पर मेरी कोख ने देख, मेरा बेटा के सुथरा सै, बहू इसी सुथरी आणी चाहिए। ये तो सही हो गया, छोरा ना मेरे भाई पे हो गया, तेरे पे हो जांदा ना, खरना बिगाड़ दे रे। क्यों, हम देख भाण भाई कितने सुथरे सां। ठीक है तेरी बुआ। हैं, जो मैं थारे घर ना आई, अर रही बात, पतंग सी बहू होणी चाहिए, कती न्यू छम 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 रै आंगण का में। अर जी मेरा बेटा किते लेके जा ना, तो लोग न्यू कहें, हाँ भाई, छोरा बहू ले रहा है। जमा आपके मन की चाही होगी भाभी, चिंता ही ना करे। इसीलिए यूं छोरे के गेल्या चालदी नू गाम में रुक्का पड़ जाएगा भाई। हाँ, कुलदीप का जोड़ा है, इसी म्हारे भी लावांगे हम। देख बेबे, हमने धन तो चाहिए कोनी, बालक पसंद आ गया ना तो हाथों हाथ हम तो चुन्नी वाला प्रोग्राम कर लेंगे। क्यों बेटा, पार्टी आड़े कर देंगे म्हारी। ठीक सै, वो तो बतला लेंगे, के बात होगी तो। नणद, मांग किमे सै कोनी, अर आपकी बेटी ने किमे देंगे, वो बरतेगी, वो म्हारा तेरा बेरा के काम आणा सै। सासुआं ने तो बुराई लेणी सै, आड़े पर्चे कर दिए थे हमने, छोरी देखी ना, कोई बातचीत सारी आड़े निपटा दिया सबकी। भाई, तेरी बुआ के कम बताओ तो पहले जाओ, तम देख ल्यो, जब तक बात बनेगी, बुआ तो बताओ खाली, देखनी तो पड़ेगी तमने। आओ तो इसे घर में भी, अर तेरी बुआ इसे घर में जामी सै, इसने सारी बातां का बेरा सै, सारी तसल्ली करके आई सै, जिब्बे तो आई सै पां ठा के बेचारी। ना, एक बात बताऊं, तेरी बुआ पे भरोसा कोनी भाई तन्ने? नहीं भरोसा तो फिर आगे डन करो, बात खत्म है ले। बस। चल भाई, एक बार जा आवां मैं तेरी माँ। फिर भरोसा कोनी बुआ पे? वो देख ले, फिर मेरे वाली बात मेरे पे लागू करे सारी सै। बातां छोड़ो, मैं समझ गई क्यों मन्ने जाम रख्या ना, मैं इसकी रग रग तै वाकिफ सूं। बेटा, लुक के बहू ने ना देख के आइए, हम ही दिखा ए, मामा कोनी देख के, तू ही देखी। ना, बेशक चाल पड़िए भाई गेली, कोई दिक्कत ना हमारे। अरे आओगी ब्याह पाछे। बाद में तो, बाद में है फिर। फिर बुआ में कमी ना काढ दिए, बुआ इसी दे दी, इसी ला दी, उसी ला दी, मैं उलाहना नहीं ओटूं, गेले आ जा भाई। मैं कोनी कहूँ बुआ जी, म्हारा बुड़के भरो आगे, और बता। ना बेटा, आजकल सब आवे सै। बैठ जा, चाय बनवा दी। ए प्रीति, ए तेरी बुआ आ रही है, चाय बना दे। ठीक है माँ। ये एक तो बाबू टोह के ल्याया है, भाभी नेपालिया बरगी करता। भाई, संजोग ऊपर वाला लिखा करे, बाबू ने कोनी लिखोड़े ये। हाँ, वो मोटा ब्याह भी ना हुआ, ठीक सै कट्या कलेश। अरे वाह। देख ले। नेपाली निकुली तो चाली जा, दिमाग मोटा सै रे। क्या तै? कहूँ तो चाय बनाण की, अर छोंक दे सै साग। कहूँ तो बुहारी काढण की, धोण लाग जा सै लत्ते। कोई बात नहीं, सुर ला लिया यार अपने बालक ने। आप तेरे हो सो चातर। और सिखाणा पड़े सै सारा काम। डट दियो कि बुआ एक दो दिन तो, इब तो। और की भी बताओ बुआ ने। ले जाएंगे तेरी माँ ने, तेरे बापू ने, फिर हम मन्ने छोड़ आएंगे। और वो बहू भी देख आएंगे। उड़े फोन कर देंगे बेबे। हाँ, वो तो मैं कहना, मैं 2 दिन की कह के आई हूँ भाई। ठीक सै। हाँ, तो 2 दिन ठीक है, चलो फिर चाय पानी। और के चाय पानी, हलवा बनवा ले, नहीं सा बढ़िया मौसम हो रहा है। पकौड़े पकौड़े बनवा दे माँ। और कही सै, वो तेरी माँ कहा करदी ना कि मेरा तो बेटा चटोरा सै, बहाना चाहिए सै ना, तो बहान का आ गया, बहाना है। तो न्यू कह रहे, बहाने सरे खाया जाया करे। बहू नहीं आंदे तो उतार ले। ई बनाया। हाँ। क्या ना खाई? बस तो ठीक सै, आज तो तेरे हाथ के खावां, पकौड़े बना लिया तो। अपन मिल जाएगा। लप लप कर लेंगे। खा लेंगे, नाम इनका हो जाए। अच्छा, ले, मैं बनाऊं सूं। तेरा खावड़ा लग कित सै, जा कित सै? इसी हो रही है। अपना आड़ लगा। मस्त। ए बटेवणी, के करण लाग रही सै? माँ, रोटी बनाई थी। चाह दे के आ पाछे तन्ने नू नहीं पूछी अक ले मेरी नणद आ री सै, अक किमे और लेगी बुआ, के बनाणा सै, के खाणा सै, क्या है, काई फर्ज कोनी के तेरा, हैं? माँ, सीधी खड़ी हो पहले तो। लाऊं थी मैं। देख, मेरी बात सुन ले, हलवा बना ले बढ़िया सा, और सारा कुणबा खातर बना लिए, ठीक सै? माँ, मन्ने हलवा तो ना बनाना आता, क्यूकर डाले आटा? तन्ने कहना के आओ सै, हैं? सिर में खड्डा करना आओ सै के? तेरे तो वा नई बहू आओगी, वा के सीखेगी? कहा करे ना बड़ी जिठानी काढ़ी कार, वा लिकड़ी आर पार। क्या कर लखण आया सै के ना तन्ने? तन्ने रोटियां की कह दे, वो पोणी आओ ना, साग की कह दे, वो तन्ने बनाना आओ ना, हैं? हलवा की कह दे, वो नहीं आंदा। तन्ने के आओ सै? बता तो दे। अक मेरा लहू पीवेगी? माँ, मन्ने सारी हाण धमकाया मत करे, कदे कदे प्यार ते भी बोल लिया कर। ओहो, मन्ने तो बेरा ए ना था, ये तो ये बात भी समझाओगी के? ज्ञान की तो भरी पड़ी सै। माँ, इसमें ज्ञान की क्या बात होगी? आप बड़े हो, आप में ज्यादा है। एक काम कर, तन्नै तरीका बताऊं सूं। घी गेर लिए 2 चम्मच बडली सब्जी आली, अच्छा, अर उसमें 3 चम्मच चून, अर उसनै अच्छी तरह भूंड लिए खूब, अर वो लाल हो जा ना, जिब उसमें पाणी गेर दिए हलवा में, अच्छा, अर वो अच्छी तरह हलवा घुल जा ना, जिब उसमें चीनी गेर दिए, अर जब वो कमी रह गई ना किमे, तो तेरा मार मार के ना देख ले, क्या हाल बना दूंगी। कर रही मैं। ठीक है माँ, बना दूंगी। आगी खून की पीवा, देखूं तो नू बाट थी, अक ले बहू आगी, सारे सुख होंगे। अर बैठ की ताती ताती रोटी खांगी, पर सत्यानाशण नै क्यां ए का कसूर कोन्या। निरभाग, तावली बनाइए। देख बेटी, सारी घर की तेरे आगे बात बता दी सै। तन्नै एक बात बताणी और रहगी, या मेरी भाभी सै ना, मतलब नू ला ले घणी घणी खोटी सै, इतनी खोटी सै बेटा, बड़ली बहू नै सुक्का पाणी नी पीण देंदी आ। कोई बात ना बुआ जी, चिंता ना करो। हाँ, सही मैं किसे के आगे बोलूँ कोन्या, अर गलत कोई करेगा तो सुणूँ कोन्या, फिर चाहे सासू हो अर चाहे धणी हो। बस ठीक सै, या बात सुणना चाहूँ थी मैं तेरे तै। अर बढ़िया तरियां सेवा करिए बेटा, नू कोन कहूँ मैं, उल्टी शिक्षा भी कोन देऊँ। सेवा में अर इनमें उलाहना भी नहीं आणा चाहिए बेटी। बुआ जी। काल नै नू कह देंगे, करवाया बुआ नै रिश्ता, यूं है, फलाण सै। थमने किसी चीज में कोई शिकायत कोनी मिलेगी, इस चीज तै बिल्कुल चिंता फ्री रहो थम। बस या ही बात कहना चाहूँ थी। वहाँ एक बात रह रही थी, मेरे भाई नै मेरे तै कही सै या बात। अब बेबे, बहू नै समझा दे। फिर इतना उचड़ा स्वभाव क्यों है? आज के टाइम पे तो ब्याह शादी होणे हुए बहुत मुश्किल हो रहे हैं। सब बहुआं नै हाथां पर राखैं हैं, चाहे तो अच्छी हो चाहे ना हो। फिर भी इसका स्वभाव म्हारे कोन समझ में आया आज तक, या न्यू राखै है। ये भी इसका रिश्ता ले आई कुलदीप का, जिस तरह तेरा ब्याह करा दिया ना, तो ही ढंग तै बोली है ना, मेरे तै कोनी ढंग तै बोलै या। देख के राजी कोनी बेटा या कती भी। हर एक बात पर टोकेगी, हर एक बात पर। तू समझ जाइए, थोड़ी कही घणी समझिए। ठीक सै बुआ जी, मैं इशारा में समझ गई थम के कहना चाहो, और थम कती चिंता ना करो, मैं इस बात का पूरा ध्यान रखूंगी। देख बेटी, मेरा भाई सै ना जमा गऊ बरगा सै, अर उसकी सेवा पाणी भी खूब करिए, अर इतना काम कर दिए इसने, इसी सुधार दिए, इस बड़ली की भी कदर हो जा। कोई बात ना बुआ जी, चिंता ना करो थम, इब इस घर में रहूंगी तो सारी चीज अपनी आंख्यां देखूंगी। मैं तो थारे कही पे भी विश्वास कोन करती, साची बताऊं, अपने आंख्यां देखूंगी जब ए यकीन होगा अक हाँ, सही में कमी किस में है। ठीक सै, तो मन्नै बेरा मेरी बेटी बहुत समझदार सै, अर मेरी इज्जत राख दिए तू आड़ै। और रह जाओ ना थम चार ना, मैं जाऊंगी बेटा, देख उड़ै छोटे छोटे वो तेरे भतीजा भतीजी तेरे तो वही सै, हैं? अपने तो नाते भी बदल गए बुआ के। उड़ै तो किमें लागू थी। थारे और ब्याह में आए थे वे तो खैर हो ही गए। बेटा, और ले लो दो तू तो रहण दे, वो ना बांध दिए रे भाई नै। फिर हाँ, दे दिए बुआ जी, वो तो इनका फर्ज है, पर माँ नै अलग तै दिए हैं थारे सूट, वे तो ले जाओ कम तै कम। ठीक सै, तो घाल दिए। ठीक। ठीक सै बेटा, घाल दिए। मन्नै दे बाल्टी तो। थोबड़ा कर। मन्नै के समझाई थी तू? कोई बाहर भीतर की लुगाई आवै मुंह दिखाई खातर, तो उसनै बाहर ही डाट लिए, अर जब बाहर ना डटै, तो भीतर उसके गैल तू जाइए। मन्नै तो 70 काम सै, ब्याह निमटिया है। किसे भाई नै बाहर लेके जाणा, किसे का तीळ दे के, किसे का किम्मे, तन्नै इतना भी लखण कोन के, और उन्नै सीधी भीतर बाड़ दे। माँ, मन्नै ना बेरा था। अरे क्यां का बेरा भी सै के, हैं? हे भगवान, माँ थम क्यों चिल्लाण लाग रहे हो? बेटी देख, तू नई नई आई सै, मन्नै या नू समझाई थी, कोई बाहर भीतर की लुगाई आवै, नजर लगा दे तेरे, किमे और बात सै तो बाहर रोक ले, कि मन्नै तो तन्नै बेरा सै, 2-3 दिन बाहर के काम रहेंगे। तो माँ बाहर रोक के किस तरह काम चलेगा? जब लुगाई मुंह दिखाई खातर आऊंगी तो मेरे धोरै आऊंगी। बेटी, फिर तन्नै बाहर ना बुला ले, ये भीतर तै ही तन्नै बेरा सै, ब्याह का 70 सौदा बाहर पड़्या सै, किते तीळ तागे पड़े, किते टूम छल्ली पड़ी सै, के बेरा के ढाल की कोई लुगाई आ जा। तो माँ, नू भी तो देखो, ब्याह के घर में 70 काम हो जाए, इब थम घर छोड़ के बाहर चले जाओ, सारे काम एकले जीजी नै करने पड़े हैं। या भी मेरे बराबर बैठी रहे तो फिर घर का काम कौन करेगा? लुगाई नै होश होणा चाहिए अर घर क्यूकर संभालणा हो सै, इसनै चेते कोन्या ना। मैं नू ना कहंदी अक या सारी बार तेरे धोरै बैठी रह, बाहर की आवै ना जिब तो आस कह गया ले। तो माँ, बाहर की आ जा जब भी चाय पाणी का कितना के काम हो जा है, वो भी तो देखो। अर इन कामां खातर थमने बुआ राखणी थी और 2-4 दिन, क्यों भेजी इतनी जल्दी? बेटी, बुआ कै दो तो भैंस बंध री सै, अर फिर पोता पोती, वा तो मसां ही लिकड़ के आई थी। तन्नै बेरा सै, आजकल सबके घर लाग रही सै, अर तू चिंता ना करे, मन्नै लागै सै तू संभाल लेगी अच्छी तरह घर, अर इसनै भी संभाल लेगी, घणी भोली सै या। ठीक सै माँ। जा कर ले तू आराम। अर सुण, ये तेरी वजह तै इतनी बोलगी, अर थोड़ी नई नई आई सै, इसनै समझा दिए, इन्नै बेरा कोनी मेरा। अच्छा? तो माँ, या बात आप ए कह देते उसके आगे। क्यों, तेरा मुंह दुखै सै, हैं? अर कर ले काम फटाफट, आगी समझ में? ध्यान रखा कर, अर यो ब्याह का जितना भी घाटण मैला हो रहा सै ना, साइड साइड सारा धो के गेर दे। ठीक सै माँ, कर दूंगी। ठीक तै माँ, ठीक तै माँ, करणा किमे सै कोनी। के कर रहे हो ऊपर? किमे ना, बस बाल से चाले थी, बैठ गया। मैं नू कहूँ थी, माँ थोड़ी सी धमकावै थी आज मन्ने। मन्ने जिन चीज का बेरा नहीं है, मैं क्यूकर करूँ फिर वे काम? तू एक बात बता, कोई पोतड़ियां में ना सीख्या करे, ठीक सै? सहज सहज करके सारा काम सीख ले, काम में ध्यान लगाया कर। इसा कोई काम करे ही ना, अक माँ तने सुनावे। माँ फिर प्यार तै ना समझा सकती मन्ने? भाई, माँ की माया ने तो मैं क्यूकर बदल सकूं? माँ जिसी है ना, उसी ए रहवेगी, वा ना बदले। और माँ मेरे तै नू कह रही थी, प्रिया तै भी कह दिए, समझा दिए, उसने बता दिए किसी हूँ मैं। तो उस तै तू क्यों समझाओगी? वा थोड़ी बोल गई थी आज उल्टी माँ के आगे। देख, मैं तो तन्ने न्यू कहूँ हूँ, घणी दादी बनने की जरूरत ना है, ठीक सै? तेरा जो काम सै ना, वो ही करिए, फालतू किसी के काम में टांग ना अड़ाइए। वो अपने आप संभाल लेगी के करना अर के नहीं करना, ठीक सै? माँ बखूबी जाणे है किस ती के कहना है अर किस ती के ना कहना। तू घणी दादी ना पाकिए, ना सारी बात तेरे पे आ जाएगी। ना, ठीक है, मैं तो कुछ ना कहूँ। फिर आप भी समझा दिया करो, मैं तो बोल ना सकती माँ के आगे। आप तो थोड़ा समझा दिया करो माँ ने। अच्छा, तन्ने के लागे है, हमने बोलण दे है वा? देखी कोनी उस दिन? फिर आप तो देखते ना हो, माँ मेरे मारे भी है घणी। माँ ने थोड़ी तो सोचनी चाहिए। के करां, हम तो कती लाठी बीच बिचाळै आ गए। तेरी ना सुणूं जब मर गया, माँ की ना सुणूं जब मर गया। कोई बात ना, अब तू कहवै तो सही, या फिर या उल्टी ही बोली है थोड़ी सी, ठाडू ठाडू बोली है। अपने आप संभाल ले, के बेरा 16 दिन आएगी हो। तो तू किमे ना बोलिए ना, सारा भांडा तेरे ऊपर फूट जाएगा। इतने दिन सहन कर लिया, और सहन कर ले, के कर सकां हाँ। पर आप मत बोलियो कुछ कदे मेरे कहण तै। ना ना, भगवान ने मेरा दिमाग दे रखा है, ठीक सै, तेरे कहे तै उल्टा ना बोलूँ मैं। हाँ, सही कहो या बात, सारा दिमाग तो थारे में ही है, हम तो पागल हैं। माँ का कहना है, मैं तो मोटी बुद्धि की हूँ, मन्ने कुछ बेरा ना, काम ना आता। मैं करूँ के हूँ घर में, सारा दिन ठाली पड़ी रहूँ। माँ तो नुए समझे है। देख, ये मैं के कहूँ और के ना कहूँ तेरे ते। कुछ मत कहो आप तो, बस चुपचाप बैठ के देखते रहो। जब बाबू की हिम्मत ना होती माँ के आगे बोलण की, तो म्हारी कड़े तै आओगी। और तू घणी टेंशन ना लेवे, ठीक सै? अपने काम पर ध्यान दिया करे, जो काम तेरे ते एक बार समझा देना, उसकी सुथरी ढाल सीख लिया करे, ठीक सै? अर इब न्यू बेरा लाग गया ने, ऊपर कान भरण लाग रही है, तो फिर सुनाओगी तने। जाके नीचे अपना काम कर ले। ठीक है, मैं तो जाऊँ। हाँ, चाय का टाइम हो रहा है, चाय बना के दे दिए। ठीक है। एक बात पूछूं थारे तै? पूछ ले। नू लगा लो, काल नै मेरी माँ की तू मैं हो जा किसे बात नै लेके, तो थम किस कान बोलोगे? मतलब, जो गलत है उसने गलत कहोगे, या फिर मान लो थारी माँ चाहे गलत और चाहे सही हो, माँ कानी बोलोगे? वो तो बात देखी जा, के बात सै। हाँ, तो कहण तो लाग रही, मान लो माँ गलत है और मैं सही हूँ किसे बात में, तो? माँ के गलत होया करे। यही तो बात है। पर मैं थारे तै बता दूं, मन्ने थारी माँ का स्वभाव किमे ठीक ना लाग्या। अर या तो 100% है, आज नहीं तो 2 महीने पाछे थारी अर मेरी माँ की जरूर बिगड़ विद्या होगी, कोनी बने एक तो। ऐसा है, तेरा काम है घर का काम करना, ठीक है? तन्ने फालतू बातें कोनी करनी माँ तै, काम का करे जा, बात खत्म। फालतू बात मैं कोन करती, पर थारी माँ करेगी जी। तो फिर सुन के ना एक तरफ हो जाना, के जरूरी जवाब देना? के बात है, फिर नू तो थारी माँ ने गंदी आदत पड़ जाएगी। ज्यूकर वा प्रीति दबण लाग रही है, नू ए फिर मन्ने रहना पड़ेगा, है? अच्छा, लड़के ने फिर तो के तन्ने भारत रत्न मिल जाएगा? भारत रत्न तो ना मिले, लेकिन जो उल्टा जवाब दे दूंगी ना, तो थारी माँ की गंदी आदत सुधर जाएगी। इस घर में औरां का भी जीना पड़ जाएगा। माँ ने सुधार के के करेगी तू? 10-15 साल जीवेगी बेचारी, तो अपना आप ने सुधार ना, ना 60-70 साल जीना है। बेरा है मन्ने इस बात का, इतना ज्ञान देने की जरूरत ना है, लेकिन कम से कम जो माँ गैल 10-15 साल कटे, वे तो सुख तै कटे। आपे कट जाएंगे। कट जाएंगे। जबान चुप रख, हाथ चला, जबान ना चलावे तो बढ़िया। जब मैं जबान चुप रखूंगी तो थारी माँ और घणी ओवर होगी। कोई फायदा कोनी। फर्क ना पड़ा उसका, मरा कोन तो दो बात सुन लेगी तो। मैं तो दो बात सुन लूंगी, सुन लो मेरी बात, मैं तो दो बात सुन लूंगी, पर फिर वो प्यार प्रेम कोन रहा जो टेम पर चाह बूझनी, टेम पर सेवा पानी करनी, वे कोन रहेंगे, लास्ट में खाट में छिड़ेगी। जुकर प्रीति आज मुंह तै भी कोन बोला, चाहे किमे भी काम हो उसने। फायदा क्या है फिर? थारी माँ ने के फायदा होया फिर? माँ का तो सुभाव इसा शुरू तै। के बात, मन्ने तो नू सुणी, आदमियां का नू होया करे कि भाई हम जब भी घर में आवां ना तो म्हारी माँ अर बहू दोनों कट्ठी बैठी बतलांदी दिखनी चाहिए, राजी राजी बोलती दिखनी चाहिए। थारो तो इसा वो जब भी बोलेंगी ना, जब आपां चुप रहांगे। ये माँ बोल रहा है, माँ की तो आदत है, वो सुधरे थोड़ी बेचारी। किस तरह राजी बोल्या जागा माँ तै? क्यों? क्यों? सोचे ना, ना के कहे है अपना, सुन के ना कान तै काढ थारी कोई गलती कोनी, क्यों थारी तो माँ रहेगी ना, माँ चीजें इसी होया करे। बात? माँ में किसे ने गलती ना दिख्या करे, म्हारे भी माँ है, भाभी आ रही है। हाँ, कोई बात तेरी माँ की मैं कहती उसकी गलती लग कोन लगदी ना, लेकिन या सासू है, वो माँ है। पर मैं अपनी भाभी ने भी ना रोकती, अगर भाभी तू गलत हो, उड़े भी तन्ने झुकना पड़ेगा, समझ गए? ये गलत तो यही बात मैं कहूँ। चार काम फालतू कह दी, गलत होगी, कह दे जा बेटी सो जा तो बढ़िया होगी सासू। मैंने बूझ के गलती कर दी जिस बारे में, अगर थम बोलोगे तो थम भी सुन लोगे, सीधी बात या है, गलत तो मैं भी ना ओटूं। के? के? जबान ना खोल दिए। ना। बढ़िया पहर, बढ़िया खा, आराम तै सो, एसी लाग रहा है, फालतू चें चें नहीं। बात थारी माँ तै कहियो तो या बात। तेरे तै कह दी मैंने, माँ तै ना कह सकता। क्यों ना कह सकते? माँ ने जन्म दिया, पाल पोस के ओड करया, 20-30 साल तू कर दे ना मेरे खातर, फिर बात करिए। तो क्या हो गया फिर? आगे सारी उम्र करना है, मन्ने ही करना होगा। कोई बात ना, कर ले, फिर बताइए मन्ने क्या बात होगी। कमी सब काढ दिया ना, कमी के गैल्या अगले की सेवा करना बहुत बड़ी बात है। ले भाई, सारे काम तो फारिग हो गए। कती न्याल हो गए, बहू भी सुथरी आएगी। बहू तो सुथरी आएगी। एक बात बताऊं तन्ने, या बड़ली बहू तो भोली डोली थी, सुन दिया करदी। अरे छोटनी लागे मन्ने चटक, अरे स्वभाव की सै, बाप ने बेरा कोनी, ध्यान तै रहिए। ध्यान तै रहना, मैं के कहूँ सूं, इब उसने तो किमे सूर कोनी, कहनी पड़े सै। अर या चटक सै तो ठीक सै, अपना कर लेगी। इसी तो मैं बावली कोन्या, काम करेगी तो भी मैं उसने किमे कहूंगी। बेरा कोनी तेरा, तोते ढाल टप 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 बोली जा सै। अपनी लिमिट में बोलिए, लिमिट में बात करिए। मन्ने सब क्याहें का बेरा सै, अब क्यूकर घर संभालना सै, क्यूकर बहू संभालनी सै, तू चिंता ना करे। हाँ, कल ने मन्ने ना कहिए, मेरे स्यामी बोल पड़ी, नू सै, नू सै, फिर मेरे बस की बात ना है। कोन्या हो इसा दिन। हाँ, ठीक सै, बस मैं नू ही चाहूँ हूँ, घर में कोई कलेश नहीं रहे। क्यां ने कलेश करना सै, हैं? अपना अच्छी दो बहू रही घर में, दगड़ दगड़ काम करेंगी, मन्ने के, मैं तो भजन कीर्तन में चली जाऊंगी, घणी वो होगी तो। बढ़िया रहेगी। इब रह के रहा अपना, भगवान का नाम ले, मौज करे अपने बस। ठीक सै, किमे रोटी पानी भी खाई सै कि नहीं, बस दांडा? ना खा ली मैंने रोटी राटी। ठीक सै ना, बस मेरा समझाण का फर्ज था, आगे तेरी मर्जी है। कई दिन हो गए बाड़े हांडदे ने, अर एक काम कर ले, खेत कानी जाया जा। उड़े जाण की तैयारी में था, मन्ने तेरे तै ये बात करनी थी जरूरी। ठीक सै ना? ठीक सै। हाँ, करवा ले काम। सारे मन्ने समझाण आ ज्या। तन्ने चुप नहीं रहना चाहिए था प्रीति, शुरू तै जवाब देने चाहिए थे। बेबे, मैंने कदे जवाब दिया है ना माँ तै, शुरू तै दबगी। हाँ। लेकिन है ना, तू ढंग तै रहिए, ठीक है? मैं तो ढंग तै ही हूँ, तन्ने बस सासू लाडली बना के राख। ए माँ! हाँ, एक बार छोड़। तो माँ, तू भी तो आराम तै बात कर ले। डट जा, डट जा। कितनी चुप रह ली तू, हैं? माँ, मैं तो इस अरे मन्ने के गोली चला दी तेरे ऊपर? क्या तरीका है यो? अरे एक काम कर, लकड़ी से कर। परवीन है। तेरा कोई काम कोनी आड़े, समझ गई? भागी रे बता। माँ, ये करण लाग रही, सारी उम्र गई हमने सुणते ने। फिर? फिर कम तै कम इब तो डट जा। कौन सी गलत कह दी? हैं? और डट रही सूं। तो इसने भी बोलण की जरूरत ना तन्ने। माँ, इसने भी किमे गलत ना कही, क्यों सिर पर चढ़ण लाग रहे हो? ए, तन्ने ना बेरा, तै तो काल की आयोड़ी सै, ना मेरा छाती मरा दी राखी सै। के कर दिया इसा इसने माँ? चुपचाप तेरी मार खाए जा है, सुने जा ताने तेरे, बस यही गलती है के इसकी? हाँ, तेरे तो किमे जबान ने बहुत सै, हैं? तो के बात माँ, गलत ना गलत भी ना कहूँ इब? ये लखण दे राखी सै के तेरे तई, अक जाके जंग जीतिए सासू गेली। ये लखण ना दे राखे माँ, पर ये जरूर दे राखे हैं, अक किमे गलत होता दिखे ना तो उसके खिलाफ जरूर बोलिए। हाँ। फिर चाहे कोई भी भड़का दी होगी अभी, हैं? सिखा दी के? माँ। या तेरी सिखाई हुई बोल सै। माँ, मैंने कुछ ना कहा ऐसा, आपने कही थी समझाण की, मैं समझाऊं थी बस। और जे किमे कही भी होगी तो कुछ गलत ना कही माँ, जो तेरी असलियत है ना, वाए बताई है। और शर्म तो तन्ने आनी चाहिए परवीन, ब्याही आ रही है तेरी गैल्यां, चुपचाप खड़्या तू सुणन लाग रहा। तो के करां भाभी, कदे बोलण तो ना दिए, पर आज चुप ना रहूं, बतेरा हो गया माँ। हाँ तो भोंक ले, के भोंकेगा तू, हैं? के बोलण जोगा सै तै? भुगत राखे जो मन्ने। प्रीति, तू भीतर जा। माँ। भीतर? बाहर जा, भीतर नहीं। अर न्यू काम करे, अर तेरे पट ले, लांडा लगा दे, आ ना जाइए बाड़ के। मैं जाऊंगी माँ। तू हम पड़ जा, चल दे। माँ। हाँ, कम तै कम न्यू तो देख ले। तेरे बेटे का ही घर उजड़ा है। फेर ब्याह दूंगी, कितै ना बिजली पड़दी, छोरियां के घाटे के बात में दुकानां पे मिलै है के बहू फेर ब्याह दूंगी? घणे रिश्तेदार सै दुकानां पे, अर फेर ना ए संस्कार अच्छे होंगे, ना ए घर ना संभाल सकै, वा के बहू होई? संस्कार तो तेरे भी अच्छे कोन्या माँ, तन्ने क्यूकर घर संभाल लिया फिर? मन्नै तो ठीक संभाल राख्या सै, अर तै बोलण लाग रही सै, तन्नै शर्म कोनी आंदी? तेरी कोनी आंदी मन्नै शर्म माँ, बेशर्मां गैल बेशर्म होणा पड़ै है। तै मेरी सासू सै के? सासू तो कोन्या माँ, पर इस घर की बहू हूँ। बहू तो कोन लागदी मन्नै, किस्सा बड़ भी तू, हैं? ना बहू आले तेरे में लखण। तो सासू तू भी ना लागती माँ, नागण हो रही है पूरी, डस ले सबनै। मन्नै तो इसा लागे सै कि मैं बड़ी बड़ी पंख जामगी, इसका तो आंदी है। खेत आली बता द्यां बाबू ना, के करणा, बाटण दो, खुदे करां। खुदे कर लो ना बेटा, बाटण में के होगा, घर का काम भी ना चलेगा। बाटण में तो ना होई, वो परवीन तै कहूंगा भाई, गर्मी घणी पड़ै है, बस फिर दिहाड़ी पे कराणा है। एक बात है, गर्मी और देश नै कोन लागती, सारा काम बोण बाण लाग रहा। फिर देखिए। बाबू। हाँ, इब तेरे के हो गया? के बात बाबू, तुमनै के मना बेरा? और थारी बोड़िया धक्के मार के काढ दी घर तै माँ नै। किसनै? माँ नै। क्यों? क्यों के? तुमनै बेरा ही कोन्या शुरू के लखणां का माँ का। अरे इब समझा गया था इतना उसनै मैं, देश तै न्यारा। उसके किमे समझ में आवै है के? अरे बाबू, मैं तो न्यू कहण आया था, मैं भी जाऊँ यो घर छोड़ के नै, हाथ पाँच जोड़ के नै ले आऊंगा उसनै, किते बाहर खा कमा लूंगा मैं तो। कुलदीप। तो माँ कै के दिक्कत हो रही है? अरे तम चाली हवा, दिक्कत किमे कोनी उसकै, आदत तो मजबूर सै। अब बोड़िया नै कहती होगी किमे अक संभल के रहिए, मैं तो कदे ना बोलण दी, पर बेबे तू संभल के रहिए। पहले न्यू कही इस बात पर गुद्दी पकड़ ली अर मारी बाहर फेंक के नै, मैं बोलण लग गया तो मेरे टेक दिए। भाई, करम फोड़ दिए इस लुगाई नै तो। मतलब जाणा पड़ेगा अभी नै, बहू ल्याणी पड़ेगी, समझा बुझा के उनके घर आळां नै। के करेगी बहू आके, तो धक्के मार के काढी, क्या तरह होगी? इसकै बांगड़ मारने पड़ेंगे। मैं सोचूं बुढ़ापा में क्यों हाथ आया। बांगड़ मारने की जरूरत कोनी है बाबू, वा बूढ़ी आप समझा लेगी सुथरी ढाल अपनी भाषा में। और उसनै ल्याके नै किते बाहर रह लूंगा मैं तो, ठीक सै। क्यों रहेगा बाहर ना? अपणा लिया भाई घर ना रह, बाहर पार पड़ेगी। सही कह भाई तेरा। न्यू कर, जाके बोड़िया नै लिया समझा समझो की। और आड़े रह भाई, देखूंगा तेरी माँ नै भी मैं। के बात बाबू, शुरू दिन तो देखी ए ना थी, सारी हाण खसी रखा करती उसकी गैल माँ। इब ती ना समझाई, इब के समझाओगा? अर याड़ै ला के नै जिंदगी नरक बनानी है उसकी। देख ले भाई, तन्नै के करणा, के बताऊं, म्हारै तो समझ में नहीं आंदी, माँ तै भी के कहूँ। भाई, किमे कहवांगे ना तो लोग तमाशा देखेंगे, इसतै अच्छा जो मन में आवै कर भाई। मैं तो रहूँ कोनी यार। चल समझा दे, तेरी माँ है वा, किमे सुण ले ना। चल, उरै खड़ी के देखै है, बैठ के धोरै पहुंच। यो के करण लाग रही सै बेटी? क्यों? फर्क ना है किमे मेरे में तेरे में? हाँ, बस उसका तन्नै बैग ठा के बाहर कोन फेंक्या। मन्नै न्यू थोड़ी तेरे पर दया आ गई, ज्यादा तेरे लत्ते घाल के बाहर फेंक दिए। काम आ जाएंगे ना, उरै के पहरेगी, नहाओ धोओ भी गी, खाओ पियो गी। जाण दे भीतर, आज, आज तो। काकी। छोड़ दे, आज, आज तो जाण दे। तन्नै ना बेरा इसके स्वभाव का, के जानती कोनी इसनै। जाण दे। इसनै वो बहू घर तै काढ दी काकी, शर्म ना आई थोड़ी बहुत भी? ए, आज, आज तो जा लेण दे, कोई बात नहीं। काकी, तू अपणा काम कर। अच्छा। ए, बहस सिंगर री बिना मतलब, म्हारे घर का मामला हम आप सुलटांगे। ना, कोन सुलटा था, फिर बुलाओगी? क्यां तै बुलाऊंगी, मन्नै कोन है इसकी जरूरत। बूढ़ी लाइन तो है। हाँ तो, बूढ़ी है तो ज्ञान कोन है इसनै? हैं? ना करया करी सै काम। ये बात तो इसकै समझ में कोनी आवै। बेटी, आगे तै ना करूँ मैं इसी हरकत। अरे, मन्नै आड़ै रह लेण दे घर में, मैं अपणा किसे पोली में पड़ी रहूंगी। क्यों माँ? इब क्यां तै? मैं आई उसे दिन कही थी, अक मैं बिना फालतू की कोनी ओटूंगी माँ, पर तन्नै तो सारे एक लाठी हाँक लिए। तू न्यू सोची सब मेरे तै दबेंगे, पर तन्नै न्यू ना बेरा था, अक तेरे तै ज्यादा उजड़ा स्वभाव भी किसे का हो सकै है। इब बाहर हो ले, कई देर होगी। अरे, इब तो मेरी कोई गलती भी ना थी, बर्तन धो तो दिए थे मैंने, इब आंधी आ गई, उन पर माटी चिकट गई, तो मेरी गलती कोन थी उसमें, पर ना। किमे कोन्या बाबू, मैं तो माँ नै जो रूल चला राखे इस घर में, उनने पे चाल रही हूँ। इस घर तै एक एक जणे सारे बाहर लिकड़ेंगे। पहला माँ नै प्रीति काढी, इब मैं माँ नै काढू हूँ। इब मन्नै भी काढ दियो थाम कोई सा न कोई सा, बस सारे लिकड़ जाओ फिर इस घर तै। माणसां की थोड़ी जरूरत है उरै। ना बेटी, बस मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, आगे इसी गलती ना करूँ बेटी, सारे उरै ही रहवांगे। अर मैं उसनै भी जाके ले आऊंगी, माफी मुफी मांग के। छे। क्यों ले आओगी माँ? तू नाक पर माखी किस तरह बैठण देगी? अर वो भी खामखा तेरी बेइज्जती हो जाएगी, जाके उड़ै हाथ पैर जोड़ेगी, उसनै उल्टी ले आओगी। ना बेटी, बता। मेरे बेटे का घर उजड़ै सै, इसतै पहले मैं माफी मांगण में किमे कोन जा बेटी। ये वो परवीन भी रोवै था थोड़ी देर पहले, हमने के बेरा। ना, ये दिख गया तन्ने, बेटा घर उजड़ा है। यो काम जो प्रिया करण लाग रही ना, यो मन्ने करणा था पहले। तेरे धक्के मार दियो तो ठीक हो जाए काम। बस, बस करो इब। इब आगे इसा किमे होए कोनी। अक जो घर में रोला होए। अर बेटी, देख, इन छोटी छोटी बातां में से ना लोग तमाशे देख्या करें। अर ये गली के बीच में। के बात माँ, जो बहू ल्या रही थी घर में, उनका तमाशा ना बण्या करता, उनकी बेइज्जती ना होया करती? आज तेरे ऊपर बात आ गई। लाग रही है तो और क्या करेगी बे? अरे रहण दे, तू बीच में ना आवे भाई, ठीक है बहू? इनकी तो माँ है ना बाबू, इनका तो हज पाटेगा, चाहे सही और चाहे गलत। कहण लाग रही माँ, माफी मांगण लाग रही और के। यो बैग तो मेरे ते दे दो, भीतर ले जाणा जाणू हूँ, बाहर भी ल्याई हूँ तो। और इनने पायां चली जा माँ, लेके आ उसने उल्टी। हाँ, बस। ठीक सै बेटी, ले आऊंगी। देखिए गिल्ली गया इसने। शर्म कोनी आंदी लुगाई ने। माफ कर दे बाबू मन्ने, पर मजबूर हो गई थी मैं भी यो सब करण ने। थमने ना बेरा। यो करणा था तन्ने, ठीक करया। वो बहू के बेचारी के नकेल घाल रखी थी इसने, बोलण देती, सांस कोन लेण देती उसने। और हजार बार समझाई थी माँ, बहू ना तंग करया कर, लेकिन ना, बुद्धि भ्रष्ट हो रही थी। ये बेरा पाट गया ने। चल बेटा भीतर ने। मन्ने तो इब भी भरोसा कोनी बाबू माँ का। उड़े जाके फेर मरोड़ दिखा दी होगी। इब आगला की भी बेटी घर तै काढ राखी है, किमे ना किमे तो वे भी बोलेंगे। फिर भेजो ही क्यों थे तुम? बस ये बात रह गई जिंदगी बस। आ गया बेटा। हाँ, और कुर्सी लिया रहेगा। मैंने। बैठ जाओ, बैठ जा माँ। बेटी, बस, इब सुथरे ढाळ लदो बदो अर अपणा घर बार संभाल ल्यो तुम। मैं तो इस घर गृहस्थी तै पैंडा छुटा के दो घड़ी राम का नाम लिया करूंगी। पहले समझाया करता, जब समझ में नहीं आई, चल इब समझ में आ गई तो भी ठीक सै। बस। ना बाबू, इब इतनी गाई ग्यार हो, कोई फायदा नहीं। कहण लाग रही सै माँ, फिर भी उसे बात ने रिपीट चल रहे हो लेकिन। बेटा, दिमाग खराब हो रहा है बिल्कुल। तो ये बोरा क्यों करो, थारा तो है खराब है। देख भाई, अगली गलती मानै है अर लिया इन्ने बहू नै घर नै। पीछे की बात पीछे गई, इब नई शुरुआत करो अपना। बेबे, नई शुरुआत भी इसने करनी है। ठीक सै बेटी, इब मैं थमने किमे ना कहूँ। दौर जिठाणी मिलके प्यार प्रेम तै सुथरे ढाळ रहो अर अपणे घर बसाओ। माँ, तू बुरा मत माने, तेरी कोई गलती ना है। तन्ने तो सही करा अपनी जगह जो करा, बस तू म्हारी गैल ढंग तै रह ले, हमने माँ का प्यार चाहिए। हाँ बेटी, ये मेरी बेटियां ने लाड प्यार तै रखूंगी। अर माँ, हम दोनों तेरी मिलकर बहुत सेवा करेंगे। ठीक सै बेटी, सही तो के आग करया है, बुद्धि भ्रष्ट होगी थी बस। कोई ना माई, भी बड़ी बात। ठीक सै बेटी, जाओ कर लो काम। प्रीति, चाय बना ले बेटा। बदनाम चले जाया करो भाभी। हम खाए, भगवान करने दो जो करना सो आप।